ଫଟୋ ଉଠୁ ଫଟୋ ଉଠୁ ମାମା ଧରିବ ମାମା ଧରିବ ନମ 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 ତାପରେ ତ ଉପରେ দিব ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ଦେଖୁନ ଦେଖ हे नमस्कार हे तू नमस्कार परमायु दी तू नमस्कार प्रभु प्रभु परमायु दे मामा कौन करते देख नो एला समझ तू नम कर जेजू का मागू हां तू नमस्कार ठाकुर करे ठाकुर कर नमस्कार करन हो आज कौन की तापर वीडियो डा आगे ये जैसे नमस्कार कर